तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, पूरा छत्तीसगढ़ म कहर हे, एक माटुर बड़ा जहर हे रे। ए जहर हे, जहर हे, जहर हे, कतई जहर हे। पूरा छत्तीसगढ़ म। बैठ बोड़ान, चल चुपचाप। त सियान समझ आदमी ला छोड़ दे रे बबुआ। एती आ, एती आ, एती आ। त तोला बोनस मिली रे। बैठ साले चुपचाप। बैठ, बैठ। जिंदगी झंड। साले ही ही बक बक करत हे यहाँ से। नमस्ते सर। नमस्ते सर। चलो बस, सब झन हाजिरी लो। लैला। आई हूँ सर। बबली। महूँ हावों सर। कांदरू। आ हूँ सर। झबली। आ हे सर। अरे। मैं नमकीन सर, मैं नमकीन सर। मैं सर्किट सर। May I come in? हाँ, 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 yes sir, come in, come in. बैठ बोड़ा, साला चुपचाप गधा गतर के। हाँ त बेटी ला, अब ते बता, एक डहन दिमाग अउ दूसरा डहन पैसा रही, त ते का चीज ला चुनबे? सर, मैं ना पैसा चुनती। गलत, सरासर गलत। अगर मैं होता हूँ, त मैं दिमाग ला चुनती। ते सही कहे सर, जे आदमी ला जे चीज के जरूरत हे ना, वो उही चीज ला चुनथे। कौन किस रे? खड़ा दे। अबे साले कांदरो, चल अब ते बता कि एक साल में कतना रात्रि होथे? सर, 10। अबे साले। ओ कैसे होई बे? नौ नवरात्रि अउ एक शिवरात्रि, 10 हो गई ना सर? सर, आप मन के इजाजत होही त का एक आध ठक सवाल मैं पूछ लो सर? अबे पूछ, पूछ, पूछ। हाँ सर, त फिर ते बता, हाथी ला फ्रिज में कैसे रखबो? अबे साले पागल, हाथी कहीं आए हमन फ्रिज में खुसर डरबो रे? सर, तो पहले बात ला सुन ले, फ्रिज बहुत जान हे, पहली फ्रिज ला खोलबो, हाथी ला डालबो। सर, एक आध ठक अउ पूछो सर। अबे तब कम में तोर से डरात हूँ, पूछ, पूछ, पूछ। तो सर, ते ये बता कि सर, हमन ह गधा ला फ्रिज में कैसे रखबो? देख, हमन ना पहली फ्रिज ला ऐसे खोलबो, फिर गधा ला डाल। वाह, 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 का जवाब, का जवाब दे सर। शुक्रिया, शुक्रिया। सर, बिल्कुल गलत है सर। देख, पहली फ्रिज ला खोलबो, हाथी निकाल, ओकर बाद गधा ल डाल, ऐसे करबो होई सर। सर, एक तो आखिरी सवाल पूछो सर। पूछ न रे भाई। सर, बेंदरा के जन्मदिन में सब्बो जानवर रहिस, लेकिन एक जानवर नहीं है। वो कौन से जानवर होही सर? बघवा नहीं आइस होही बे। अगर बघवा आतिस ना, तो सब्बो जानवर ला खा देतिस, जाने? बिल्कुल गलत जवाब है सर। ते नहीं है, तैसे लागथे। देख, गधा फ्रिज में बंद रहिस हे, ओ नाम से नहीं आइस हो, समझ गए? नमस्ते सर। ये कांदरू कोन हरे, कांदरू? सर, अबे ते हरस रे कांदरू। मशहूर होने की ख्वाहिश नहीं हमें, आप हमें पहचानते हैं, बस इतना ही काफी है। क्या बात कही है? अबे साले कांदरू, ते घर में पढ़त लिखत काबर नहीं रे? पढ़थों सर, मैं तो रोज घर में। अच्छा, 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 त फिर ते घर में पढ़थे जी? हाँ, त बेटा कांदरू, चल ते बता कि पांचों पांडवों के नाम का रिहिस? एक ठक तो भीम रिहिस हे, एक ठक ओकर ले छोटे रिहिस हे, एक ठक तो ओकर ले बड़े रिहिस सर, एक ठक ला नहीं जानो, एक ठक ला भुला गेंव सर। वाह, का जोरदार जवाब देस, माँ कसम रे बेटा। मोर दिल छरी दरी होगे भाई, माँ कसम। अबे साले कांदरू, कभू ते पढ़ाई लिखाई में घलो ध्यान दे दिया करो। सर, त का महूँ ह एक आध ठक तोर से सवाल पूछों? ए मिथिलेश साहू कोन हरे, तेला जानथस सर? मिथिलेश साहू? ते मिथिलेश साहू कोन हरे बे? हाँ, कभू ना तोर बेटी ऊपर घलो ध्यान दे दिया करो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बहुत दिन के बाद भैया के आज मुलाकात होए हे, दो तीन बार, लेकिन आज मुलाकात होइस हे। आज भाई के चैनल दिखे, भाई के चैनल में बहुत ही बेहतरीन कॉमेडी वीडियो आज देखे हों। और चैनल के नाम हे जिगर सीजी किंग करके। संगवारी हो, भाई के चैनल ला बिल्कुल सपोर्ट करहू, नवा नवा हावे। और भाई बहुत ही बेहतरीन वीडियो बनात हे, बहुत दिन से बनात हे, तो फिर बिल्कुल सपोर्ट करो, एकर हौसला दो, ताकि अच्छा से अच्छा वीडियो बना सके। और जब चैनल में एकदम नया आत हो तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दे रहो, और बस मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।